ए ममता देवी कहाँ बनी? हाँ बोली। ए हने आई बाहर। सर नमस्कार। ए खुश रही सवेरे हम फोन कैले रही किस्त खाती आज डेट बा। हाँ हाँ तो निकाली 2250 रुपया। ए सर अभी पैसा तो नहीं थे। What? का दुआर पे आ गइले के बाद से ड्रामा करे लागे नी लोग पैसा। कुर्सी पहले बैठी। महाराज ओहो बेरी आई रहनी तो यही ना ड्रामा भाई लोगे से घरे के पड़ल ओ जा हमारा नु जवाब ऊपर देवे के पड़ता। जाने तनी एगो मरद बा बिया करे बा। तो के जिम्मा हम नहीं मिलले पैसा तो केहू ना भरे के पड़ी हम तो ना बक्सब। ए सर भरा जाई। हां भरा जाई सर। What? भरा जाई भरा जाई ना वो कुछ बहाना होना ना चली। ए सर मजबूरी बा समझी। ठीक बा पैसा नहीं खे तो आई जवानी कौना काम के भाई। समझ रहे हो? समझ रहे हो ना?